पुरखा के करव चिन्हारी, छत्तीसगढ़ मोर महतारी। मोर दाई नइ हे वो दाई। मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, त हमन हो गए हन तैयार। जी हाँ, आज हवय हरेली के दिन, अउ हमन तैयार हो गए हन। हमन काबर कहत हवे? मैं बस तैयार होए हूँ, अउ बाकी झन संगवारी मन हवय मोर डायरेक्ट रमदैया मा। जी हाँ संगवारी हो, मोर हरेली गीत ला अभी हमर रमदैया मा शूटिंग करे हन, अउ रमदैया मा सब्बो आदमी मन मोर अगोरा करत हे, अउ मैं खुद चाहे हूँ कि मैं उहाँ जाऊँ अउ सब झन कर मुलाकात करऊँ, काबर आज हरेली गीत हे, अउ हरेली गीत म मोर पूरा समस्त ग्रामवासी सपोर्ट करे हे, जेमा खास कर मोर गोलू भैया, ज्ञानेश्वर अउ गणेश्वर, सॉरी, अउ राहुल, तुलसी, विशु भी, ऐसे सब झन हे जेन मन मोर बहुत हेल्प करिस गाना बर। तो अब चलो देखथन, जाथन, बात वात करबो सब झन से, अउ पोस्टर विमोचन भी करबो आज जाके हमन सब, पोस्टर के साथ फोटो भी खिंचाबो। राम राम, जय जोहार, लगातार बने रहो वीडियो में। त हमन आ गे हन रमदैया गांव, अउ देख सकथव आज हरेली म हर जगह कुछ न कुछ होत रहिथे। वइसने अभी यहाँ कबड्डी चलही अउ बांटी वांटी बहुत सारा कुछ चीज हो चुके हे। त बने रहो वीडियो में, देखत रहो, मजा लेत रहो। त देख सकथव संगवारी हो, बालिका मन के कबड्डी होत हे, ओकर बाद जेंट्स मन के भी होही। तो देखत रहो, मजा लेत रहो, काबर ये तिहार अइसे हे। अब अभी हमर छत्तीसगढ़ शासन, हमर भूपेश सरकार जेन हवय, वो ह ऐलान करे हे कि 6-7 दिन, जो भी एक सप्ताह तक के छत्तीसगढ़ ओलंपिक, जेमा ये सब चीज, खेल ला रखे गे हे, एमे जैसे खो, कबड्डी, बांटी, गिल्ली, भौंरा, तो उही प्रकार से देख सकथव, यहाँ भी पूरा 7 दिन तक ये चीज होने वाला है। तो अभी आज कबड्डी होत हे, बांटी वाला होइस हे, ये लड़कीच मन के अभी भी बालिका मन के चलत हे। एकर जस्ट बाद आप मन ला देखे ला मिलही कि जेंट्स मन ह कोन प्रकार से कबड्डी खेलत हे। ओकर बाद बने रहा, देखथन का का होथे आगे। तो देख सकथव संगवारी हो, ये होइस कबड्डी। अब कबड्डी के बाद हमन बात करथन आगे वीडियो के बारे में। वो गाना लगभग ऐसे और मौका पर आ दूँ। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। वो खो खेलना चाहते हैं तो हमारे ग्राम रमदैया से सम्मान लो और भाई लोग बोलो कि हमेशा ऐसी ही प्रस्तुति करवाएं। रुक जा, रुक जा। पोस्टर दिखा रे। हर गाना ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ और ओला आगे बढ़ाओ। एडिटिंग हो जाएगी। हो गया ना, मत तुम लोग। कि जैसे सबो झन बोलिस, लोकेशन भी बताइस हे कि यहाँ पास में अच्छा अच्छा लोकेशन है, तो मैं अउ मोर नवा नवा अवैया गीत मन ला आसे पास शूट करहूँ, ताकि आप मन के सहयोग सदैव बने रहे। अउ हमर आदरणीय जी बोलिस हे, तो दू शब्द मैं यही गाना सुनाना चाहूँ। पुरखा के करव चिन्हारी, छत्तीसगढ़ मोर महतारी। पुरखा के करव चिन्हारी, छत्तीसगढ़ मोर महतारी। मीठ चीला भजिया के आगे तिहार ग भैया, नांगर जोतैया के। हरेली तिहार ग भैया, अन्न उपजैया के। नवा बछर के पहिली तिहार, जुरमिल सबो मनाबो जी। नांगर रापा टंगिया कुदारी, सबला धो मढ़ाबो जी। चाउर पिसान के मीठ मीठ सुघर, चीला रोटी चढ़ाबो जी। गेड़ी मचबो गली गली म, रच रच एला बजाबो जी। सुख शांति गाँव म लाबो, देवता ला भोग लगाबो। सुख शांति गाँव म लाबो, देवता ला भोग लगाबो। पुरखा के छइहां हे, आगे तिहार ग भैया, नांगर जोतैया के। हरेली तिहार ग भैया, अन्न उपजैया के। बहुत बहुत धन्यवाद। एक बार तुमन संग म गा जाओ। पुरखा के करो चिन्हारी, छत्तीसगढ़ मोर महतारी। पुरखा के करो चिन्हारी, छत्तीसगढ़ मोर महतारी। मीठ चीला भजिया के आगे तिहार ग भैया, नांगर जोतैया के। हरेली तिहार ग भैया, अन्न उपजैया के। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम हे आप सबो झन ला। बहुत बहुत। मोर दाई नइ हे ओ दाई, जनम देवैया दाई। मोर दाई नइ हे ओ दाई, जनम देवैया दाई। तोर कोरा म खेला ले वो, बेटा कहि के बला ले वो। तोर कोरा म खेला ले वो, बेटा कहि के बला ले वो। ए मोरे महामाई, मोर दाई नइ हे वो दाई, जनम देवैया दाई। भूले नइ भुलावय दाई के सुरता, सुरता आथे वो लोरी। कभू कभू लागथे दुख मा टूट जही सांस के डोरी। मोला गोरस पियाए वो, रेंगे ला सिखाए वो। मोला गोरस पियाए वो, रेंगे ला सिखाए वो। तहीं जिनगी दिए वो दाई, मोर दाई नइ हे वो दाई, जनम देवैया दाई। मोर दाई नइ हे वो दाई, जनम देवैया दाई। अउ सबसे बड़े शब्द हे गीत के, बेचातिस ता ले लेतेंव दाई, ममता कहूँ बेचावय नहीं। कलपत मैया मोर जिवरा हा, कहाँ गए दाई आए नहीं। आंसू धार बोहाथे वो, दाई के सुरता आथे वो। आंसू धार बोहाथे वो, दाई के सुरता आथे वो। का कहँव करलाई, मोर दाई नइ हे वो दाई, जनम देवैया दाई। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया, एक नंबर।